क्या दो गालवा फोन करता है। हेलो जा कहाँ पड़ू? अरे सोफा में बैठ के लस्सी पिया तनी। अरे मरे ना मिल कही है होई होई कहिया अरे होई मर तो नहीं दाम अपन दो क्या बोला तूने? हाँ ऐसा बाकी मम्मी पापा ये नहीं खान जा वो मिल लो जल्दी मिल ठीक बा। हां ठीक बा कहाँ जाते रे हाल से मिले ठीक बा। लंगोटिया मार याद है ठीक बा तो देखे के बा साइकिल देख मिल का होतिन ठीक बा ना भाई हम चलम तो हमरो के लेके चल काहे लेके अरे भाई हमार माल नहीं हो भाई हट बे कौन है बे तू तो भाई हमारा तो ना वेट कर सके ये दोस्त है बस भाई 2 मिनट ठीक बा बस मिल के आओ तुम भाई तो पूरा तो तुम चल जो भाई आई तो इता आ गइल मजा आई मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा। एक चिमादान है मन करता है ले ला ले भाई ये क्या हो रहा है भाई? लेकिन एक सेकंड। अरे सर हौ देख हौ का करता सो हौ तो उनकर लड़की है ये। हां रे चलो के बाबूजी को बताओ ले चल। अरे सर चल इनके माई बाप के बुला के लिया जाए पुतिया सन तो मा जाई। चल चल बाबा का करत रहो? का रे बिया उखाड़ तनी बिया उखाड़त रहो ये तार लड़की के का उखाड़ता का पता बा साहब खड़े सेटल बा 3 लेला स केवन चिलेला छ चुमा लेला स चल जन साला तनी के का करत रहला सन हमार लड़की के साथ ई बात बा। हमारा नाम सर्व रामनाथ ह चला सन तहनी के तेरी बहन का हट बे कौन है बे तू हट तेरी बहन की पकड़ चल पकड़ बाबूजी जा हट तू हट चल अरे दादा रे का कर रे साला तो का कर हट बताओ तोर बाप के क्या नाम है? मार दे साला के मार मार रे मार दादा दादा को हवस रे दादा दादा तू हमार लेके चल कर बस मार मार साला के मार सने के वो को खा छोड़ के को खा छोड़ चल गलती हो गई तो कहो गलती चल साला चल गलती सुनाओ के चल साला तू चल चल साला चल ले चले के द्वार पे ले चल साला ले चल तोहरो नहीं लाइकन कम सुधिया के रख तू हमार लड़की के छोड़त रह निकाल चलक ले आई पगड़ी बांध छोड़ा सन भागो तो मारम के तू फेंका दी तो हसे घर हम हिसाब करता नहीं बड़ा बानी साला के बना सन बना के चल ये कहाँ जा तू कहो जो तू कहाँ क्यों ना लड़कन के साथ रह का नाम रे का बाप के का जाने बाबूजी के तेरे तोर से भेंट भइला मैं तो गई नहीं तारे कहत नहीं बिया उखाड़े के तू एने चल रे छोड़ दनो के चल के लेके पहले घरे चल चल तोर बाप के का नाम है? रामलाल तोर क्या नाम है साला? अर्जुन क्यों ना गांव से बड़े यही गांव से गांव के नाम बताओ यही गांव से ना गांव के नाम बताओ जनुआन जनुआन से तू बड़े तोरा क्या तरह में लड़की भेटाई ऊपर स्कूल में आके मिल गई क्या तरह मिल गई साला क्या तरह बताओ गलती गलती क्या तरह भैया का फसल बेटा मंगरू जो एक बाप के पता लगाओ बुला के लिए ये वही सर वही तो बुझाता कि हमारे क्या होता सब भाग सर अरे का यहाँ पर तेरा बाबू? अरे चाचा देखो ना अर्जुनवा हमारे के लेके गई रहे माल से भेंट करे अच्छा देखो ना पकड़ा गिल बा बाबूजी वजह मारत रहो चलो ना जल्दी अच्छा कहाँ बा कौना गाँव में? रहीले कई ओ बगीचा में बाटे अच्छा चलो तो तनी चाचा हम ना जिम ना तो हमरे अरे चलो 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 चाचा देखिए हमारा समझ अरे चलो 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 अब बता चाचा देखो वो बड़ा अरे नहीं चलो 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 देखी कौन मर ले बा कौन धइले बा के हम बताओ तनी चलो तनी अबे हम बताओ तनी देखी तो कौन लड़का के पकड़ ले बा मर ले बा एमे लड़की के बाप के हां हम यही बोला ना जाय दी भाई जोन गलती भइल है छछुनर बेहाया कुत्ता के वजह से हमार लड़का के वजह से ओकरा खातिर क्षमा बा जा माफी नत मांगो ई माफी लाई कइले बा छोड़ दी जाय दी सरवा के छोड़ा हम इतना जल्दी माफी तू हट रामलाल भाई तू हट छोड़ा जाए दे जोन गलती भइल हमारा से माफी मांगता इन तरह से गलती कइले भाई बहुत बड़ गलती कइले बा इनके छोड़ दियल जा छोड़ दिया कुछ ना एमे क्यों ना सुनवाई ना हुई हम माफी मांगता नहीं एकरा वजह से हम का बताई ऐसा लड़का के अब तरह से छोड़ दिया जाए करा के ऐसा बात बा कि तू जा घरे ई शादी तक ले पहुंच जाई
अच्छा ठीक बा हम जाते जा बचा तुझे अगर कइले बड़ा होगा भोगा उठू कर हम ओकर हाल नहीं जान जातनी हम चाचा ठीक बा कि हमहू जात रहनी चल ठीक बा। अरे साला आई क्यों साला मीडिया लन के बुला देला ई तो साला आई तो झूठ मूठ के कपार खाई ठेल दो सारा मुंह में ठेल दो। अरे चाचा आराम से का चाचा है आराम से हम आइल बनी खबर है जा हम इज्जत के बात में तू चाचा चाचा कहले बड़ा बात तो जानल जरूर बा ना कि समाज का जन्म तू हमसे अरे बैठ ठीक बा कौन बात तो चाचा पूछे के ही रहल क्या बोला तूने का भइल बा का तू हमसे जन्म हम ही बस जानल चाहतनी कि राहुल लड़की के लेके भाग रहल आ कहाँ लेके भाग रहल हाय हम का हवा साला रमला लवा के लइका बा हे बा दोगला साले हे बा ये रहला आइए पीटी मत कर मैं कैमरा में देखी पूरा जनता देखी भारत के जनता के देखे के भाई के हमर सर के पगड़ी ले ले बसा लई हमारी इज्जत बा ओकर सजा मिलल बा कोली तो बार हमारे सामने नोच के उखाड़ देला कहां हम नचले बनी ओके तो जान से हम मार देती हमार बस चली तो कानून अपना हाथ में ना लिया जाला ठीक बा ऐसा वही के मुंह देख के बस साला बात जाता होने घुमावा इनका से बतिया वाला के नहीं थे तो चाचा पूछे के ई रहल ह कि ई राहुल लइका बा हाँ बताई काम तो बहुत घटिया कइले बात तो सही है। हाँ ई तो काम गलत कइले समाज बा में तो हनाको कटाइल बा हाँ ई तो बात बा अब हम ही जरा चाहतनी कि तके तो अंदर से बहुत दुख होत हुई बहुत दुख होत बा। सुरतवाल लइका अरे पैदा अब कइले कही मत कि हाई बीच सभा में हमके हेंग बैठे के पड़ता अब पूछे के नहीं खे हमार नाक कटा गइल बे सर समाज में अब ई हो गइल कि मीडिया के लोग आ गइल देखो हमानी के काम ये बा कि समाज में का होता का नहीं के होत ओके निष्पक्ष दिखावे के बा बाकी और कोनो मतलब नहीं के रामलाल ई तू मीडिया बोलैले बड़ा अरे भाई हम नहीं की बोलैले हमारी इज्जत लेता रामलाल इज्जत ठीक बा हम नहीं की लेले भाई मीडिया के कामे है प्रेस के कामे है जनता में गइल हम मानत नहीं कि तोरा संग गलती भइल बा लेकिन इनकरा के बेइज्जत कइला से तो कुछ होई ना तहार लड़की के इज्जत वापस आ जाई सब रामलालवा में गलती बा सब ठीक बा उ माफी हाथ जोड़ के मांगले बड़ा ना अब हम आइल बनी तो तनी जान लेल जा कि कितने का हो आखिर ई बताई राहुल लड़का बचपने से ऐसा रहला कि बीच में आके गड़बड़ाई ना ई बीच में ऐसा लइकन के संगत से लइकन में मिलजुल के ऐसा सब काम जनते मानी सर समाज में लइका निमनो बड़ा सा बाबुरे बड़ा सा ओके पता करे के चाहिए ना कि लड़का कहाँ जाता कहाँ केने मुंह पिटावता कौन क्रीम लगावता कहाँ से नया कपड़ा आवता ई सब चीज तो जानकारी रखे पड़े एका दोस्त कौन बा दोस्त दो चार गो बाणा सब हनी के हम नाम पता नहीं छी जानत अच्छा चला ठीक बा हम लड़के से पूछ लेते नहीं जी पूछ ली तो बाबू तोहर का नाम है नाम तो अर्जुन है। अर्जुन हो लड़की कैसन रहली अरे बहुत मस्त रहते ई साला भी मौका के बतिया त मौका के क्या करे तनी का पूछ ले बहुत मात्र लड़की तो भाग गेल क्या कर पिटा तुम बहुत तू के ई नहीं खेला गो कि लड़की पटावल बहुत दूर बात बा औरत का चक्कर बतियावलो बहुत दूर बात बा लेकिन फंस जइला के बाद का दशा होला ए बार तू के पता चल बहुत बेइज्जती होती हमनी के देख हई जा प्रेस वाला हमनी के रोज ही कुल काम देखे के बा कोनो होने लड़की लेके भाग गइल कोनो सास जन बा कि देवर के लेके भाग गइल उल्टा सीधा कुछ भी होता अगर कुछ छोड़ कुछ करबे कि ना नहीं बस चुम्मे दे रहे हैं तब धरा गए तब अब आगे का विचार बा अब कुछ नहीं के हो अब ना लड़ने बाजी ना। का है बहुत मारते पिटाते नहीं कॉलेज जा मिल लो ना तो भाग काट मारे फंसा के हमारे के तो मरले वहां से दबा के ना बहुत मारले बड़ा से मजा आइला ना मजा नहीं चल जा चलो पहुंचा दे ना जीबो ना चलो ठीक है तब हम क्यों से पूछ लेते हैं अब बुझा सबक मिल गया बाबू तार उ लड़की का लागी रिश्ता में हम बहन लगी अच्छा तब क्या भाव के तेरे का भाव हाउ सरवा आवे तो है तेरे 3 गली हुए अच्छा और फिर सपन लेखा लपटा गए तो हमने के देख ली मिया हाँ तो जाके बाबा से कह दी मिया तो हनी के साला मौक बड़ा सन ओ जा मारल चाहत रहो हनी के पहले अरे बहुत तो मतलब हमने के तो मरला दिए तो मनियो के लथार के मरले तू हाँ ये छोटी छोटी बारह से तीनों गण के हेते रहते नचा बिक दिल तो इस साल लोग मैं खेला बिगड़ के रही तू रे बाबू और बात सही भैया कहत बा ये बात कहे के मतलब ई बा कि ई जौन काम कोइले वाला थरवा ई काम अच्छा बा ना नहीं ना अब मान ले कि बाबू तोरा के कोनो एगो लड़की आइल आगे कहलस कि आई लव यू बाबू तो का करबे तू एक्सेप्ट कर लेबे मिले के कही तो जइबे देखला के बाद ये सीख मिलला ना कि लड़की से दूर रह नहीं तो
महाराज जी में बहुत हुकाई हुई ठीक बा ना। तो पढ़ाई लिखाई पर ध्यान दो हित के तो समझा कि जिंदगी खत्म बा ठीक बा कि ना। चला तो सरपंच जी पूछे के ई रहला कि लड़का के संगे का होई और लड़की के संगे का होई। एमे पूछे के क्या बा, लड़का के लड़की के शादी करा दिहल जा। अच्छा। हमारे गांव के मामला भी फिट हो जाई। हाँ। हाँ और हम ये कहम के जुर्माना में लड़का 1 लाख रुपया 2 लाख रुपया दी लड़की के बाप के। 2 लाख में ठीक बा एकदम ठीक बा, एक नंबर बा। ठीक बा नहीं या करे के पड़ी। या तो तोहरा मन तो कर तो मैं को चला के मर दूं हो कटा जाता पर बियाह करे के पड़ी। चलो तो बहुत अच्छा बा। चलो पंचायत खत्म कइल जा काहे कि अभी इहो समझिए गेल बा लड़का के जो बाप बा इहो जानी गेल बड़ा। हाँ चल के पैसा लिया दिया जाई। हाँ चली। चलो बहुत कोनो बात नहीं है ऐसा नहीं काम करी गांव में कि जनता की ना जनता जन बाकी सही रहे और सबके न्याय सबसे बढ़िया मिले। जी जी चलो तब कोनो बात नहीं है।